संगवारी हो, आप मन कल्पिता सिन्हा ला तो जानत होहू। एकर न्यू गाना आहे, जेकर नाम हे मिलियन फॉलोअर। अउ ये गाना काफी ज्यादा ट्रेंड करत हे। मिलियन फॉलोअर के व्यू 1 मिलियन पहुंच गे हे। ये गाना सोशल मीडिया में काफी ज्यादा ट्रेंड करत हे। अउ एकर मन के डांस के बात करे जाए तो तबाही। एकर मन के डांस जो है इतना जबरदस्त है कि सब झन बहुत ज्यादा पसंद करत हे कि छत्तीसगढ़ी में अतना अच्छा डांस, बाप रे बाप। कल्पिता सिन्हा तो छा गे हे। अउ एकर एल्बम सॉन्ग एक ही नहीं, कई एल्बम सॉन्ग हे, जैसे झुमका कंगना, मनमोहनी, का मोहनी डाल डरे वो, ऐसे बहुत सारा एकर एल्बम सॉन्ग आए हे जो बहुत ज्यादा पॉपुलर होइस हे, ट्रेंड करिस हे। अउ एकर गाना मन back to back album song आते रथे। आप मन ला कल्पिता सिन्हा कैसे लगिस, ए कमेंट करके बताहू। अउ एकर जो डांस हे मिलियन फॉलोअर, ओला देखे हो कि नहीं, अउ देखे हो तो कैसे लगिस हे, कमेंट करके बताहू। तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।